नाज़रीन, नवाबशाह जे ॻोठनि में बरसात मुतासिरनि जी वाहर करण लाइ अञा ताईं चूंडियल नुमाइंदनि मां केर बि न पहुतो आहे। ॻोठाणनि जान बचाए स्कूलनि में पनाह वरिती आहे। संदन कचा घर ढही पट पइजी विया आहिनि। रिपोर्ट करे रहियो आहे इम्तियाज़ कीरियो। सिंध अंदर बरसात जिथे तबाही मचाए छड़ी, शहर जा शहर ऐं ॻोठनि जा ॻोठ बरसात जे पाणी हेठि अची विया आहिनि। बरसात मुतासिरनि स्कूल जी इमारतुनि में पनाह वरिती आहे। पोरियत ॻोठाणनि जा अझा कचा घर ड्रही पट पिया आहिनि। शहर नवाबशाह सां लॻोलॻ क़दीमी ॻोठ ख़बर लखमीर, जंहिंमें केतिरनि ई ज़ातियुनि जा ख़ानदान रहनि था, उते हिन ॻोठ में चइनी तरफ़नि खां बरसात जो पाणी बीठल आहे। ख़बर लखमीर जे पोरियत मज़दूर तबिके जा कचा घर 30 खां वधीक ड्रही पट पइजी विया आहिनि। ॻोठाणनि एहतिजाजनि घुर कई आहे सिंध हुकूमत ऐं ज़िले इंतिज़ामिया खां त असांजी वाहर कई वञे। असांजी हुकूमत खे इहो अर्ज़ु असांजा घर किरिया आहिनि, असांखे ठहरा ॾियनि, कुझु मदद कनि। असांजो ग़रीब आहियूं। ई बरसातुनि में असांजा घर किरी पिया आहिनि। असां बेरोज़गार लॻा पिया आहियूं, मज़दूर माण्हू आहियूं। हींअर बि असां पंहिंजा बचा कढी स्कूलनि में वेठा आहियूं। जा पाणी आहे, चौधारी ते नुक़सानु थी वियो आहे तमामु घणो। सो महिरबानी करे गवर्नमेंट खे अपील आहे त असां जानी माली मदद कई वञे। मुतालबो ते पाणी कढिजो ऐं हिननि ग़रीबनि घरनि जो त ॾियो, घर त ठाहिजो, घटि में घटि मदद कयो। का सहूलियत त ॾियो। न टेंट मिलियो आहे, न का अहिड़ी हिते का सहूलियत मिली आहे, का शइ कान मिली आहे। पाणी हाणे ॾिसो पिया चो तरफ़ चढ़ियो पियो आहे। घरनि में घर स्कूलनि में वेठा आहिनि। टीम का कान आई आहे? न अञा का अहिड़ी गवर्नमेंट तरफ़ां कान आई आहे टीम। पाकिस्तान ठहण खां अॻु में जो ॻोठ आहे, हिते तक़रीबन 500 आबादी घर आहिनि। ऐं हिते तव्हां क़ब्रिस्तान ॾिसंदा, सॼो क़ब्रिस्तान जेको आहे न पाणी हेठि आहे। सॼो ॻोठ पाणी हेठि आहे। घटि में घटि 25 खां 30 घर हिते किरी पिया आहिनि ऐं ग़रीब आवाम परेशान आहे। मुंहिंजी अपील आहे आला क़यादत खे, मोहतरमा फरियाल टालपुर खे ऐं चेयरमैन बिलावल भुट्टो साहिब खे, ज़िले इंतिज़ामिया खे महिरबानी करे असांजे ॻोठ जी वार कई वञे। बरसात जो पाणी बीठल आहे ऐं ॻोठाणा सरापा एहतिजाज आहिनि। हिननि जा घर किरी पिया आहिनि ऐं हीअ मज़दूर पोरियत आहिनि। हिननि जी आला इख़्तियारनि खां इहो ई घुर आहे त जल्द अज़ जल्द असांजी माली मदद कई वञे। असां काफ़ी ॾींहंनि खां पंहिंजूं मज़दूरियूं छॾे घर वेठा आहियूं, घर छॾे स्कूलनि में वेठा आहियूं, पर अञा ताईं असांजी कंहिं सार न लधी आहे। कैमरा टीम सां गॾु इम्तियाज़ कीरियो, धरती।